भाई नेत्रपाल। हाँ भाई जगरोशन। भाई, मेरा जी तो जलेबी खाने को कर रहा है आज। तो भाई एक काम करो, तम तीनों आंदे 5-5 रुपए मेरे हाथ पे धर दो और तम छक के जलेबी खा लीजो, भुगतान मैं अपने आप को कर दूंगा। ठीक है भाई, हमें मंजूर है। राम राम जी। राम राम भाई, राम राम। कौन है भाई? मैं था विजयपाल। चलो रे, धरो अगले वाले के हाथ पे 5-5 रुपए। भाई नेत्रपाल, कैसी लग रही है जलेबी? बस भाई, मजा आ रहा है। जलेबी बनाने वाला ने भी जलेबी कैसी चीज बनाई है, डाल के तले धरते ही गैल पेशाब सा लिकड़ जा। चलो रे, खा ली जलेबी। लाओ भाई, पैसे देते जाओ। अगले को पकड़। लाओ भाई, मेरे पैसे देते जाओ। अगले को पकड़। ला भाई, तुम दो मेरे पैसे। अगले को पकड़। ला भाई, तू दे मेरे पैसे। अगले को पकड़। अरे हराम की समझ रखी जलेबी है, पता है चीनी कितनी महंगी होती जा रही है? फिर चीनी महंगी हो रही तो हम कैसे करें? अरे तुम्हारी ऐसी की तैसी। अरे क्यों फटवा रहा हमारे लत्ते? दे दो जो ऐसे पैसे। अरे मैं कहाँ से दे दूं, मेरे पे है ही ना। अरे झूठ क्यों बोल रहा, हमने धरे ना तेरे हाथ पे? मेरे पे क्यों धरते, मैं तो करके रह गया थारी ओर को हाथ। अच्छा रे, फिर किसका हाथ था जिस पे तो हमने पैसे धरे? भाई मुझे ऐसा लगे है अक म्हारी कोई बात सुन रहा था। भाई और तो कोई ना था, विजय करके गया था राम राम। बस तो भाई वही ले गया म्हारे पैसे। चलो मुखिया जी से शिकायत करेंगे उसकी। अजी मुखिया जी, अजी मुखिया जी, कहाँ हो तम? भाई, मैं तो थारे सामने खड़्या हूँ, अब तमें ना दिखे तो इसमें मेरी के खता है? अजी खता तो म्हारी है जो तमें वोट दे दी, तमने चोर और गुंडे पाल लिए गाम में। पर बात के होगी भाई सूरदासो? होता के, म्हारे 20 रुपए उड़ा ले गया विजय। तमने देख्या उसे? अजी देख लेते तो सालों को आंखों ही आंखों में ना खा जाते। तो भाई नैणसूखो, तुम तो अंधे हो ही, पर मुझे तो अंधा मत ना बनाओ। बिना देखे मैं उसे कैसे कोई इल्जाम या सजा दे दूं? अजी हमने तो न्यू सुन रखा है कि देश का कानून अंधा है, पर तम तो मुखिया और प्रधान भी अंधे हो रहे हो। एक बात बताओ, तम उसे कोई सजा ना दे सको तो हम दे दें? हाँ, दे दो भाई। ठीक है, तो बस न्यू कहनवानी चाह रहे हम थारे से। चलो रे अंधो, हो लो खड़े। एक काम करो भाई, विजय के घर चलो और दो इस खाट पे और दो उस खाट पे बैठ जाइयो। साला जैसे ही बीच में हुक्के पे चिलम धरने आवे, चारों गुथ जाओ और इतना मारो, इतना मारो जो साला खून हगे। अरे कहाँ है रे विजयपाल? यू रा, आ जाओ। आ गए, चिलम भर ला। अभी लाया जी। हाँ भाई अंधो, सावधान रहियो, खुड़का होते ही गुथना है, दबा लो साले को नीचे। मुझे ऐसे लगे है कि अंधे कुछ सोच के आए हैं, पर ये तो फितने बन रही है। पर मेरा भी नाम विजयपाल है। ले, दूर से ही लाठी के खोदे से खुड़काऊंगा हुक्के को। ए, हैसा। ए, हैसा। ए, हैसा। ए, ए, मारो साले का। ए, ए, पेट में। ए, ए, बजा पेट में। मारो। अरे, रुको, रुको, अरे, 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 रुको, क्यों मार रहे हो इसे? बस भाई, हट जा, आज इसे जान से ही मारेंगे। अरे, के खता कर दी इसने? यू भी थारी तरह मोहताज है, अंधा है, क्यों मार रहे हो इसे? भाई, तू पीछे हट जा, आज इस विजय के बच्चे को जान से मारेंगे। अरे, यू विजय ना है, यू तो तमने जगरोशन गेर रखा है नीचे। कैसे इसकी रोशनी ठप करोगे आज? चल रे, खड़ा हो जा। धत तेरी का, आज चोखी जलेबी खाई, सवेरे से कहाँ टूटने पहिया। अरे, कोई देख तो नहीं रहा है? ले, यहाँ खड़ा होकर गिनता हूँ। जय हो, जय हो लक्ष्मी माता, तेरे बिन कुछ नहीं भाता। ना ईसा पीर, ना मूसा पीर, सबसे बड़ा है पैसा पीर। 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900 और ये पूरे 1000। देख रहा तू, कैसे नोट गिन रहा है पंडित जी। भाई, सीजन चल रहा है इसका। रात तो भगा फिरे, कदी मोटी में, कदी अटोड़ में, कदी सिकरोड़ में, कदी भुआपुर में, एक एक रात में छह छह फेरे गेरे यू। यार, तू रे कुकर कान, एक आइडिया है मेरे दिमाग में। भाई वाह बेटे, इस तरह तो मेरे बहू से लड़ने के भी ख्वाब पूरे हो जाएंगे। मका हो के पंडित जी महाराज? कौन आया आज? मैं था विजयपाल। आइए यजमान, आइए, सेवा बताइए। हवन करवाना है, लगन लिखवाना है, मुहूर्त निकलवाना है, जन्म कुंडली बनवानी है, कथा करवानी है या फेरे डलवाने हैं? अजी फेरे वेरे ना डलवाने, थारे पेट में दो चार थाली खीर डालनी है। चलो हो लो खड़े। अवश्य चलूंगा, अवश्य। जय हो लक्ष्मी माता, तेरे बिन कुछ नहीं भाता। अरे कहांगी, चल पहले तो पंडित जी के पैर छू। द्रोणाचार्य की कुली कह पंडित जी, जने के आशीर्वाद दे जाता जे। सौभाग्यवती हो देवी, सौभाग्यवती हो। यजमान, आपके कोई संतान नहीं है? अजी संतान कहाँ से होती, बहू की फैक्ट्री ठप हो रही है। ला रे, खीर लिया थाली में। अभी तो खीर बनी ना है जी, तम बूरा लियाओ, इतने बन जागी। धत तेरी का, जब से के अपने मरे जिंदे न रो री, तेरी सुसरी सारे काम अलसेटे करे है। और कटारे इतने भरे हैं, अक हर घड़ी आवाज इस ढाल बैठी रहवे, जैसे गाड़ी का साइलेंसर फट रहा हो। पंडित जी, तम बैठ जाओ, मैं बूरा लियाऊं। अरे, मन्ने 1000 रुपए धरे थे इस अलमारी में, कहाँ गए? मुझे क्या पता जी, तम ही लेगे होंगे। मका साली के, खाल में भुस भर दूंगा और कर दूंगा हड्डियों से चमड़ी अलग। मैं ले जाता तो तेरे से पूछता? अच्छा नू बता, कौन कौन आए थे घर में? भाई जी, पंडित जी आए थारे, और कौन आता? अरे लंका, पंडित जी खीर खाने आए या तेरे नोट ठाने आए? ला, तलाशी दे अपनी। कुछ भी ले लो जी, तलाशी ले लो, कसम ले लो, धर्म ले लो, मैं तो थारी अपनी हूँ। हाँ तो फिर पीछे क्यों हट रही है? ला, दे तलाशी। ना जी ना, यहाँ तो नो एंट्री है। बकवाद मत ना करे, नो एंट्री को तो नई ऑर्डिनेंस फैक्ट्री है। रुक जाओ, मैं अपने आप को काढ़ के दे रही हूँ। लो, ये है मेरे पे तो। अरे, ये तो 10 रुपए है। नू बता, 1000 रुपए कहाँ हैं? मुझे क्या पता, पंडित जी से पूछो। देख ले, देख ले हरामखानी को, फिर पंडित जी का नाम लिया। अरे नू बता, तेरी और पंडित जी की कोई पिछले जन्म की दुश्मनी? ये देवता जैसे इंसान तेरे 1000 रुपए चुराते। अजी आजकल देवता और पीरों का ही पार ना पा रहा। चोटी रखा के तो लोग चोरी करे हैं और दाढ़ी रखा के लोग हत्या कर रहे हैं। अरे तेरी दाढ़ी मारूं तेरी, एक सूधे साधे बामण को बदनाम कर रही है तू। ए, यू ले। अरे मैया मर गई। ए, यू ले। मैया मर गई। ए, यू ले। मैया मर गई। ए, चाहे तुम मुझे जान से मार दो, थारे पल्ले बंधी हूँ, पर मैं अपने हाथ पे गंगा जल की आज तेरे हड्डे तोड़ दूं अगर पंडित जी पे 1000 रुपए ना लिकड़े तो। अभी तलाशी लूं पंडित जी की। ठाइयो महाराज तनक ऊपर को हाथ। यजमान, यह कौन सी दावत है? अरे, इनकी जेब में तो चवन्नी भी ना है। अजी, टोपे में भी तो देखो इनके। हाँ, तारियो महाराज तनक टोपा। नहीं, नहीं यजमान, यह तो मेरी इज्जत है। अच्छा, फिर तो जरूर कोई दाल में काला है। अरे पापी पंडित, वाकई रुपए तो तेरे पे है। मैं खामखा बहू के गल्लों पे पटाखे से फोड़ रहा हूँ। बस भाग जा यहाँ से, ना तो तेरी गेल अच्छा ना होवेगा। अरे अच्छा हुआ नोटों पे बीतती, ना तो घर में तो मेरी बहू भी थी, तू तो कर देता मेरी बहू का मुंह काला। अजी मेरा मुंह काला क्यों होता? इसका ही होता उत्ते का। मैं तो अब भी गोरी हूँ और फिर भी गोरी रहती। चल भाई, निकल बस यहाँ से। बड़ा निकम्मा है साला, दावत के बहाने बुलाकर पैसे छीन लिए। चलता हूँ, इसकी शिकायत मुखिया जी से करूंगा। कलयुग, घोर कलयुग, भला ये रामराज कैसे हो सकता है? हो ही नहीं सकता। धर्म मका पंडित जी, कैसे बड़बड़ाते आ रहे हो? तमी के, इस बात को तो बच्चा बच्चा जाणे अक यू रामराज ना है, कांग्रेस का राज है। पर बात के होगी? बात क्या होती यजमान, हमने हजारों लड़की लड़कों के दिल जोड़कर जो दौलत कमाई थी, उसे हमारा दिल तोड़कर एक पापी इंसान ने छीन लिया। कौन है भाई वो पापी इंसान? विजयपाल। धत थारा, भला हो थारा। भाई पंडित जी, तम कहाँ जा फंसे? अरे वो तो साला नालायक आदमी है। थारी गैल मैं जाऊंगा तो मेरे साथ भी लड़ने मरने को आओगा। तो क्या आप भी डरते हो उनसे? पंडित जी, नंग आदमी से तो बादशाह भी डरे है। तम एक काम करो, थारा हर्जाना पूरा हो जावेगा। अपने फेरे डालने के पैसे दुगने कर दो। अब तो लो थे 551 रुपए, अब 1151 कर दो। तमने देख्या ना, जब गुंडे लोग चंदा बढ़ा देवे हैं तो सेठ लोग दाल चीनी के भाव बढ़ा देवे हैं। तम भी कुछ ऐसे ही कर दो। चलो देखता हूँ ऐसा भी करके। ला भाई धर्मे, धर बाल्टी आगे को, दूध पीवेंगे। यार न्यार मैं करूं, पानी मैं प्याऊं, दूध पीने तम आ जाओ, तमें शर्म ना आती है? तने नाटते हुए डर ना लग रहा? मैं क्यों डरूं, मेरी तो भैंस है। बस तो आज इसका खुंटा अपने धोरे गाड़ी है, कल को मंगल की पीठ में मिलेगी यू। मुखिया जी, अजी मुखिया जी, मुखिया जी। धीरज धर भाई धर्मे, धीरज धर। के बात हुई? अजी बात के होती, भैंस खोल ली मेरी। किसने? अजी कौन खोलता? अजय विजय के काम है, रोज सारा दूध पी जावे हैं बाल्टी से मुंह अड़ा के। कल मैं नाट गा। यार धर्मे, तू नाट क्यों गया? बड़े बड़े सेठ साहूकार हफ्ता अर महीना देवे हैं गलत आदमियों को। तू 1 किलो दूध को नाट गया। बता अब मैं के करूं? तेरा पेट चिरवाऊं चक्कू से या अपना चिरवाऊं उनके सामने जाके? भाई अब तू ऐसा कर, मैं तन्ने सरकार से लोन दिवा दूंगा। एक के बटकी दो भैंस खरीद लिए, ले गए सो ले जान दे, उन्हें हो लेण दे तू अमीर। ठीक है जी, जैसी थारी मर्जी। यार विजय, प्यास लग रही है, चल सामने वाले मकान में पानी पीवेंगे। अरे के बात है, कैसे घर में घुसे जा रहे हो? मका मुमताज, घुसने को तो ना हम तेरे ताजमहल में घुस गए, पानी पीना है। क्यों, प्याऊ लग रही है म्हारे घर में? अरे, यू तो अकड़ अकड़ के पड़ रही है। अरे, इसका अकड़ना तो अभी देख लेता मैं, ना हुआ मैं भगवान, ना तो इसे अभी नरक में इस ढाल फेंक देता, जैसे किसान जोहड़ में सन की गड्डी को फेंक देवे। मका मैडम, क्यों गरम हो रही हो? हम पाणी ही तो पीवेंगे या तेरा खून पीवेंगे? ना पीण देती म्हारी नल। बस तो आज पकड़ के सोइए इसे। मुखिया जी, अजी मुखिया जी। हाँ, के बात है सविता? म्हारी नल पाड़ ली। किसने? अजी गीदड़ के बिन झाड़ पे कौन हग सके है? वे ही होंगे गाम के अजय विजय। कल मैंने उन्हें पानी ना पीण दिया था। ए छोरी, तन्ने उन्हें पाणी क्यों ना पीण दिया? तन्ने वो गाणा ना सुण्या? भी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? कभी गिरते को तुमने उठाया नहीं। मुखिया जी, तमे गाने भारे, म्हारा नुकसान होगा। सविता, नू बता, तन्ने देखे के वे? ना तो। फिर उनका नाम क्यों ले रही तू? बहुत बुरे हैं वे। कदी तेरी गैल मेरा भी मर्डर हुया फिरै वहाँ ज्वार के खेत में। तम मुखिया होके भी डरो हो? अरे, मैं तो गाम का मुखिया ही हूँ। आतंकवादी और उग्रवादियों के सामने तो मुख्यमंत्री भी चुलल चुलल मुत्ते हैं। देख रही ना तू, सुरग जैसे कश्मीर का तबेला बना के रख दिया। अरे, ये भी उनसे कम ना है। तेरी गलती है, पाणी पी लेण देती उन्हें। दिन में तो ये पानी के बहाने देख जाते संदूक और रात को लेकर आ कूदते बंदूक। अब एक काम कर सविता, अक शांति से सब्र करके अपने घर बैठ जा। नल पाड़ के लेगे, ले जाण दे उन्हें। मैं कल को ही तेरे घर में सरकारी नलका लगवा दूंगा। ठीक है जी। यार अजय, ये जो म्हारे गाम का मुखिया है ना, इसका ना तो कोई छोरी और ना कोई छोरा, और प्रॉपर्टी ले रहा है करोड़ों की पट्ठा। क्यों ना एक वसीयत लिख के उस पे उसका सोते हुए का अंगूठा लगवा लिया जावे। वसीयत में के के लिखेगा? वसीयत में? वसीयत में नू लिखूंगा, अक मैं धनीराम, सन ऑफ श्री मनीराम, ग्राम सिहानी, डाकखाना मरियम नगर, जिला गाजियाबाद, यूपी। एक आइसर ट्रैक्टर, एक झोटा बुग्गी, दो 10-10 किलो दूध देने वाली लैंड झोटी, 50 बीघे धरती और सेफ में धरी सारी सोने चांदी की चीज तथा 10 लाख रुपए नगद अपने गांव के रहने वाले शीशपाल के सपुत्र विजयपाल को देने की घोषणा करता हूँ। वाह बेटे विजय, इतना धांसू आइडिया है, अक आ जावेंगे तेरे मजे। मेरे क्यों? तू ना रहेगा मेरे संग? ना यार ना, मैं ना रहूं तेरे संग। मुखिया का मामला है, तकड़ा फंसवा देवेगा। बस, लिकड़गी फूंक। लादेन के चेल्ले को देखिए, जिहाज में बैठ बैठ के अमरीका पे जा चढ़े, ना तो वे ना कह सके थे अक अमरीका का मामला है, तकड़े फंसवा देगा। और फिर मन्ने देख, तेरा कहाँ कहाँ संग दिया। तेन्ने बदलू की बहू पकड़ी जब तेरे संग में था, तेन्ने सरूपे की छोरी छेड़ी जब तेरे संग में था, तेन्ने मंगते की ट्यूबवेल पे से मोटर तारी जब तेरे संग में था, तेन्ने अंगूरी के घर में पाड़ करी जब तेरे संग में था, और जब तेन्ने संजय की साली छेड़ी जब तेरे संग में था। और मैं तेरी गेल 20 बेर पुलिस वालों से छीत लिया, दसियों बेर हवालात में मुंद लिया, पांच बेर जेल जा लिया, और तो और तेरे संग रह के शराब पी ली, भांग पी ली, चरस पी ली, स्मैक पी ली और कटड़ा खा लिया, उसका कोई गुण एहसान ना रहा। और यहीं क्यों, मैं मत मने कर रहा हूँ, चल। हट, हट, हट। अरे ओ, के कर रहा हो? कौन है? कौन है? कौन है? धत तारी का। टोक दिया मुखिया जी, मैं थारे अंगूठे में अकीक पत्थर जड़ी अंगूठी पहरा रहा था। अंगूठी बेचने वाले ने मेरे से नू कही थी, अक भाई साहब, इस अंगूठी को आप सोते हुए मुखिया जी के अंगूठे में पहरा दियो। फेर देखियो इसका चमत्कार। अब तो थारे गांव का ही मुखिया है, कुछ दिनों में पूरे उत्तर प्रदेश का मुख्यमंत्री बना पावेगा। हाँ ताऊ, यू ही बात कही थी उसने। ओ भाई, तम जाओ यहाँ से, मैं ना करता इन अंगूठी मालाओं में विश्वास। अरे अंगूठी पहरतो पहरतो तो मेरा ब्याह नहीं हुआ, फिर मोल की बहू लिया, माला पहरतो पहरतो कोई बालक नहीं हुआ, फिर गया मैं दुनिया भर के सूफियों संतों के धक्के खाता। एक भगत ने राख की पुड़िया सी दे दी और न्यू कह दी कि बहुत दूर लो, पीछे ना देखिए, और पीछे तो मैं कुत्ते ने पकड़ लिया। अब देखो जी, हमें तो थारा फिकर था मुखिया जी, सोच रहे अक म्हारा मुखिया ही बरामदे में क्यों पड़ा रहवे, यूं भी संसद भवन में बैठे जाके, पर तम तो उस वाली बात कर रहे हो, अक पड़ोसन को दिया नोन, पड़ोसन बदमाश बतान लगी। बस बेटे, भाग ले भीत कूद के। ठीक है। अरे थारी माँ को नू तनु करूं, मेरे सुसरो, यू तो तम मेरा ही बेड़ा गर्क करण आए थे। अरे कहाँ हो तम? ओ हरामजादो, ओ बेईमानो, ओ ठगो, ओ चोरो, सालो लिकड़ो बाहर, आज तम ही देखूंगा। अजी वे दिन में ना मिलते हैं यहाँ। ठीक है साले, आज ना कल मिलेंगे। कैद करवा कर रहूंगा, कह दिए उन्हें। यार विजय, और आइडिया है कोई तेरे दिमाग में अमीर बनने का? हाँ है, एक आइडिया you भी है अमीर बनने का भाई, अक मत किसी का माल चुराओ, मत किसी का बालक उठाओ, मत किसी की धरती दाबो और मत किसी का खून बहाओ। बस किसी बहुत बड़े धनवान की इकलौती बेटी को पटा लो, फेर देखो अपने धोरे गाड़ी भी, कोठी भी, फैक्ट्री भी और बहू भी। तो भाई, कट्टा दिखा के या चक्कू दिखा के ही चुराया जा सके किसी का दिल? ना, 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 हसीनों के सामने हेकड़ी ना चलती है लाला। बड़े बड़े रईस, अमीर, नवाब, राजा, बादशाह, डाकू, लुटेरे फेल हो जाए उनके सामने ता। बस उन्हें तो मीठी मीठी, शहद से मीठी, चीनी से मीठी बात करके मोया जा सके है। ले तो देख, सामने वो आ रही है एक हसीना। जब लत्ते अच्छे पहन रही है तो होगी भी अच्छे घर की। बस तो तू दुबक जा, मैं मारू ट्राई मीठा बोल बोल के। मैडम, के नाम है थारा? मेरा नाम महेंद्री है। भाई वाह, फिर तो तू महेंद्र कपूर के खानदान की होएगी। पर तेरी बात पे तो मुझे एक शेर याद आगा। किसी हसीन का अंदाज़े बयां आज भी मजा देता है, नाम पूछा तो इस तरह बताया जैसे कोई खजाने का पता देता है। अच्छा, नू बता, कितनी प्रॉपर्टी होएगी तेरे बापू के? यूं ही कोई 1-1.5 करोड़ की। भाई वाह, फिर तो मैं तेरी खातर ऊ कर दूंगा, ऊ कर दूंगा, ऊ कर दूंगा, ऊ कर दूंगा, ऊ कर दूंगा। के कर देगा? के मतलब है तेरा? मेरा मतलब है, I love you Mahendri. दिमाग खराब हो गया है तेरा, जान ना पहचान, तू मेरा मेहमान। जानम, जान पहचान तो बनाने से बने हैं। अरे, अरे, मेरा हाथ पकड़ लिया। और के जेवड़ा लटक रहा तेरे जिसे पकड़ लूं? कहीं पागल खाने से आया है? क्यों, पागल खाने में चल रहा तेरा किसी से? मैं न्यू बूझ रही हूँ, के लेना आया है तू मेरे धोरे? तेरा दिल चुराने आया हूँ। हाँ, मेरा दिल तो तन्ने बटुआ समझ रखा है, जिसे ठा के अपनी जेब में रख लेवेगा। चल हट आगे से। महेंद्री, आय हाय महेंद्री, महेंद्री, अरे ओ महेंद्री, देख तू मने मैं कितना प्यारा हूँ, हुआ नहीं ब्याह अभी क्वारा हूँ रे। देख तू मने मैं कितना प्यारा हूँ, हुआ नहीं ब्याह अभी क्वारा हूँ। महेंद्री, अरे ओ महेंद्री, हाय हाय महेंद्री, अरे ओ महेंद्री, हाँ हाँ। भांग मुझको होठों से तू पिला दे, और तेरे लिए फिर रमा रमा रहा हूँ। देख मन्ने मैं कितना प्यारा हूँ, हुआ नहीं ब्याह अभी क्वारा हूँ। महेंद्री, अरे ओ महेंद्री, हाय हाय महेंद्री, अरे ओ महेंद्री। अरे दिल ना तने अच्छा मेरे दिल से मिलेगा, अरे दिल ना तने अच्छा मेरे दिल से मिलेगा, मेरे जैसा दीवाना बड़ी मुश्किल से मिलेगा। बन के मेरी दुल्हनिया मेरे घर तू आजा गोरी, खिलवा दे मेरे पे भी एक छोरा एक छोरी, कह मुन्ना बाज सपने मैं सजा रहा हूँ। देख तू मन्ने मैं कितना प्यारा हूँ, हुआ नहीं ब्याह अभी क्वारा हूँ। रे, देख तू मन्ने मैं कितना प्यारा हूँ, हुआ नहीं ब्याह अभी क्वारा हूँ। रे महेंद्री, अरे ओ महेंद्री, हाय हाय महेंद्री, अरे ओ महेंद्री, ओ महेंद्री, अरे ओ महेंद्री, ओए होए महेंद्री, अरे ओ महेंद्री, बाबा महेंद्री, अरे ओ महेंद्री, वाह, वाह, महेंद्री, अरे ओ महेंद्री। चल, छोड़ मेरा हाथ। जा चली जा हरामखानी, तेरा भी किडनैप ना करा मैंने तो मेरा भी नाम विजय पाल ना है। जा, जा। अरे, के रहा विजय पाल? अरे, ये नास गई दिल दे रही है किसी को। ये अच्छे अच्छे लत्ते पहर पहर के नोट बटोरती फिरे छोरों से। इन्हें तो कार में बिठावे और ले जावे चंबल की घाटी में। क्या नाम है तुम्हारा? निकोड़ा। ले आए लगान? नहीं श्रीमान। क्या बकता है शैतान? मेहरबान, यह कह रहे थे सब किसान कि नाटा भाईजान, कहाँ से दें हम लोग लगान, हर फसल में हो रहा है नुकसान। नहीं, हम ऐसा कभी नहीं होने देंगे। हमने सरकार से इस गांव का लगान इसलिए माफ करवा रखा है कि यह लगान हम खुद लेंगे। अगर किसान हमको लगान नहीं देंगे तो हम क्या करेंगे? ओहो, मैं तेरा नाम भूल जाता हूँ। क्या नाम है तेरा? निगोड़ा। निगोड़ा, अब हम क्या करें? साहब, एक उपाय तो मैं बता सकता हूँ। कौन सा उपाय? साहब, जिस तरह लादेन छुपा होने का बहाना बनाकर अमेरिका वालों ने अफगानिस्तान पर चढ़ाई करके वहाँ के सारे गैस भंडारों पर अपना कब्जा कर लिया, उसी तरह आप भी कोई बहाना बनाकर पड़ोस के गांव सिहानी पर कब्जा कर लो। साहब, वहाँ जमीन बड़ी उपजाऊ है। रोज जई, बरसीम, ज्वार के ट्रैक्टर भर भर के दिल्ली गाजियाबाद जाते हैं और वहाँ के किसान नोटों की जेब भर भर कर लाते हैं। ओहो, फिर भूल गया मैं तेरा नाम। क्या नाम है तेरा? निगोड़ा। क्या सही कह रहा है नाटा? जी हाँ साहब। मैं बिल्कुल ठीक ही कह रहा हूँ साहब, मजा आ जाएगा हमारा वहाँ। उपजाऊ जमीन के साथ साथ खाली जगह भी बहुत पड़ी है। वहाँ के जोहड़ में भराव करवाकर हम एक मुर्गी फार्म खोलेंगे। ओम प्रकाश के घेर को तुड़वाकर वहाँ एक फैक्ट्री खोलेंगे। लेकिन बहाना क्या बनाया जाए नाटा? साहब, कह देना कि हमारे गांव का जेब कतरा छुपा रखा है वहाँ के मुखिया ने। ओहो, फिर भूल गया मैं तेरा नाम। निगोड़ा। चलो, कर दो सियानी गांव पर चढ़ाई। सभी सिहानी वासी ध्यान से सुने, तुम्हारे गांव पर चौधरी हरिराम सिंह चढ़कर आ चुका है, इसलिए सबको 3 घंटे का समय दिया जा रहा है कि गांव को छोड़कर भाग जाओ, वरना सबको गोलियों से भून भून कर, भालों से बींध बींध कर, तलवारों से काट काट कर मार दिया जाएगा। बदलो, बदलो, बदलो। अरे के बात है ननकू, के बात हुई, के बदलवा रहा भाई? अजी हलीलाम ते आदमियों ने मेली तुबेल पे कब्जा कर लिया। छाले उछी में नहा ले थे अर उछी में नेतर धो ले थे। मैंने मना करी तो नू कह दी, छाले तुए में गेर दे मेरे, ना तो भद्दा। बहुत बुरा हुआ मुखिया जी। अरे कुछ हुआ भी? मेरी गाय खोल ली। किसने? हाँ, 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 हरीराम के आदमियों ने।